ल्यो भाई छोरो, आज तो अपणे राखाल बादे ने एक बहुत ही विशाल सवामणी लगाई, प्रसाद लेके आ जाता घरां। मखा राखे, क्यां की सवामणी लगाई, बताता डाकी? बोल्या बर्फियां की। रै मखा धारे, पहली बात तो या बर्फी कोनी भाई, ये है बेसन की बर्फी, खामखा बर्फियां नाम बदनाम ना करे। अर दूसरी बात, मैं सवामणी का मटेरियल नहीं पूछूं था भाई, मैं न्यू पूछूं था किस खुशी में लगाई। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई किसके खुशी में लगाई, पहले एक बार दिन के हैंडल मार ल्यां। तड़के तड़क उठते लुगाई रोज की ढाल चली जाती है रसोई में चा पाणी तैयार करने के लिए, लेकिन आज थोड़ा अलग मामला होता है भाई, साथ साथ अपणा कुत्ता भी आ जाता है। और इस कुत्ते की एक बहुत ही तकड़ी खासियत है भाई, जैसे वो रोज सवेरे सवेरे उठता है, सारे माणसां तै कसूता लाड दिखा करे भाई, भज भज मिल्या करे। देख के ना भाई कुत्ते का यो व्यवहार, लुगाई तै पूछता हूँ, मखा लुगाई तन्ने कुत्ते के इस व्यवहार तै के सीख मिली? बताती हो लुगाई, बोल्या सीख के होती, यो कुत्ता है भाई, इसका मन करे न्यू करेगा। समझाता हूँ लुगाई को, मखा लुगाई तड़के उठते सबतै पहलां तो यो ऊपर आला का धन्यवाद करे कि मैं ठीक ठाक उठ गया, उसके बाद हमने चेक करे, बोल्या मेरे यारे प्यारे भी ठीक ठाक उठ गए, क्योंकि एक ना एक दिन तो इसा आणा है भाई, जिस दिन बोल्या मैं नहीं उठूंगा या मेरे यारा प्यारा में तै कोई नहीं उठेगा, उस दिन मैं चाहे लाखां करोड़ां रुपये दे दूं भाई, फिर भी नहीं उठ सकते। लेकिन ये घणी ज्ञान की बात होगी थी भाई, लुगाई की बुद्धि में बड़ी ए नहीं, मैं भी ज्यादा माथा नहीं मारता भाई। कुत्ता अपणा चला जाता है गेट के पास, पंजे मारण लाग जाता है भाई। चा चू मैंने पी ली थी, मखा चाल तन्ने लेके चालूंगा। बाहर जाण का नाम सुणते ही कुत्ता करड़ा राजी हो जाता है। आज डाकी ने एक नया तजुर्बा दिखाया भाई, जगह जगह जाकर थोड़ा थोड़ा सुसु करता है भाई, दड़ दड़ एक जगह पर नहीं करता। मैं भी आज इसने आगे कर रहा था भाई, इसे की एक्टिविटी चेक करूं था, अपणी मर्जी तै मैंने कुछ नहीं करवाया। मखा भाई तू चाल आगे आगे, जड़ै चालेगा तेरे पाछे चालूंगा, जड़ै रुकेगा उड़ै रुक जांगा। इतणी हाण में भाई जमा रिमझिम रिमझिम बारिश आ जाती है, मन्ने दिखाई दे जाता है एक नीम का पेड़ा, उसके 5-7-10 पत्ते तोड़ लेता हूँ भाई, चबाता हूँ पत्तों को। तब तक कुत्ते ने भी अपणे सारे नित्य कर्म निपटा दिए थे भाई, लेके कुत्ते को वापस पहुंच जाता हूँ घरां। जाके देखा तो भाई बालक बच्चे ब्रेकफास्ट की तैयारी पकड़ रहे। जाते पता करता हूँ, मखा बेटा बैदराज बता दे आज का क्या क्या प्लान है। भाई बैदराज ने कसूता ए प्लान बना रखा था, बोल्या एक तो चाइनीज डिश खुआऊंगा सुक्के वाली, भाई साथ में खुआऊंगा घिया। साइड डिशेज के अंदर दो आइटम बता देता है, बोल्या बूंदी का तो बनवावांगे रायता बढ़िया वाला, और साथ में भाई धनिये की बनावांगे चटनी, न्यू काचे कटवा दूंगा। खड़ा होकर रसोई में या प्रिपरेशन देखने लाग रहा था भाई, लुगाई ने बता दिया अगला काम, बोल्या माणस चून जमा खत्म हो रहा है भाई, मेरी माँ ने पीस राख्या, चला जा एक बार। मखा लुगाई, बाहर बारिश आण लाग रही है भाई, स्कूटी पर जाया कोनी जा रहा भाई, गाड़ी के पाछे दो तीन गाड़ी खड़ी है, गाड़ी लिकड़ै कोनी। बोल्या तो फिर कैसे क्या बात बनेगी? मखा बनेगी भाई, अपणे धोरै ऑनलाइन फैसिलिटी रही, उसका इस्तेमाल करांगे भाई, ऑनलाइन ऑर्डर कर देता हूँ चून को। 20 मिनट का टाइम दिखा दिया भाई, आटे को आणे में लगेगा भाई कंपनी आळा ने। उसके बाद मखा लुगाई दिखा तो दे तेरे धोरै कितना के ले रही है भाई। लुगाई दिखाती है घणा ए चून था, मखा न्यू ज्ञान कर इसमें बेसन मिला ले। आज आपां भाई भूखे मरदे जलेबी खावांगे भाई चून का टोटा में, आज आपां मिस्सी रोटी खावांगे। लुगाई मान जाती है बात को भाई, मिक्स कर लेती है बेसन। भाज के बड़ जाता हूँ बाथरूम में भाई, नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, लेता हूँ राम के नाम। इतने में लुगाई ने सारा रोटी टूका तैयार कर दिया था भाई, पूरा कुणबा एक साथ बैठ के लेता है एंजॉय रोटियां का। टाइम हो लिया था 10 बजे के आसपास का भाई, आ जाता है फोन हमारे बहुत ही प्यारे अकाउंटेंट रोहित का, बोल्या जी मैं दफ्तर में पहुंच रहा हूँ, आ जाओ एक बार बैंक के खाते लेके। अप्रैल के महीने के भाई बिल ब्याल खाते खूते चढ़वाणे थे, पहुंच जाता हूँ रोहित के पास भाई। जाते रोहित ने अपणा कंप्यूटर खोल लिया भाई, गदागद मैं बताए गया वो लिखे गया। सारा काम निपटाणे के बाद बताता है, बोल्या जी पाछले तीन एक महीना की पेमेंट रह रही है। मखा कोई बात ना भाई, दे अपणा खाता नंबर, पैसे कर देता हूँ ट्रांसफर भाई। उसके बाद करके रोहित को बाय, निकल लेता हूँ घर के लिए। रास्ते में मिल जाते हैं भाई अपणे बहुत ही प्यारे फ्लोर भाई, टेंट सा ला रहे थे भाई, गाड़ी ही लेके आ रहे थे। मखा के सौदा बेचण लाग रहे हो? बताते हैं प्यारे भाई, बोल्या जी हम तो सरिया बेच्या करां। एक ने बस सरिया बेचण की शुभकामनाएं, चालण की तैयारी पकड़ी थी। बोल्या जी डट जाओ, एक बार म्हारी बात तो सुण जाओ भाई, म्हारे सरिया में के के खासियत है। डट जाता हूँ भाई भाइयों के पास 5-7 मिनट खातर भाई, भाइयां ने एक एक बात बताई म्हारे तै भाई, कैसे हम सरिया मोड़ते हैं, कैसे बनाते हैं, के के माल मसाला गेरां अर क्यूकर म्हारा सरिया बाकियां तै बढ़िया है। सरिया आळे भाइयों, मेरे सारी बात समझ में आगी, मन्ने आज्ञा दे दो भाई, बालक बच्चे बाट देखे। लेकिन जाण तै पहले प्यारे भाइयां ने भाई टोपी दे दी मेरे तै गिफ्ट में, बोल्या जी टोपी लेके जाओ आप। काढ के ना अपणी टोपी भाई सीधा पहुंच जाता हूँ घरां। समय हो गया था 1-1:30 बजे के आसपास का, बालक बच्चे पकड़ रहे थे चालण की तोड़, बोल्या चाचा हमने चालण दे, वार हो जाएगी फिर नहीं। रै मखा बालको ऐसे कैसे जाओगे, थारे खातर मैं टोपी लेके आऊं स्पेशल गिफ्ट पे। दो टोपी लिया था मैं उन भाइयां पे, मन्ने बेरा था भाई साथ में मोहित भी अर बैदराज भी। लेकिन देख के ना टोपी का पीला पीला रंग भाई, दोनों बालकां ने टोपी लेण तै जमा खड़्या ए मना कर दिया। बोल्या चाचा कोई बात ना, तू ला लिए इनने। चलो तो मखा ठीक है भाई, अपणा साजन पायलट ने देवांगे, वो घाम घूम में गाड़ी चलाओ, वो उसके काम आ जाएगी। वो उसके बाद बालकां ने बाय करके मैं निकल लेता हूँ, पहुंच जाता हूँ अपणे प्यारे मित्रां का प्रॉपर्टी दफ्तर पे। आड़ै आके देखा तो भाई कोई सा भाई नहीं मिलता। बताते हैं, बोल्या जी आड़ै 70 किल्ला में एक नई कॉलोनी काटी है, अप्रूव कॉलोनी है, वो उसमें जा रहे हैं उद्घाटन पे। चलो मखा भाई होक्का भरया तैयार दे रहा था, आड़ै मारता हूँ दो दो घूंट होक्के की, वो उसके बाद निकल लेता हूँ, पहुंच जाता हूँ अपणे घरां पे। जाके देखा तो अपणे टंकी में पाणी थोड़ा था भाई, वो रासा फेर शुरू हो लिया। नीचे मेरी मुलाकात हो जाती है पड़ोसी भाई के साथ भाई, जिसकी टंकी में मैं पाणी घलवाया करदा। भाई ने मेरा बहुत बहुत धन्यवाद दिया, बोल्या जी पाछले 15-20 दिन आपने म्हारे दिक्कत नहीं आण दी। चलो मखा भाई थारै घलवाया सो घलवाया, वा कोई आंट आळी बात नहीं, लेकिन म्हारै भी दिक्कत नहीं आई। पाछले 15 दिनां तै हम भी जमा राजी हैं भाई, फुल पाणी भरते हैं हमने। आज अपणे पड़ोसी भाई ने भाई टैंकर बुलवा राख्या था भाई, साथ साथ मैं भी फोन लगा देता हूँ। मखा भाई मेरी भी टंकी में 100 एक लीटर पाणी पड़्या है, न्यू ज्ञान करियो भाई के भी घाल जाइयो और मेरे भी घाल जाइयो। तो ट्रैक्टर सा बैक करके चढ़ाण में एक बार तो दिक्कत आवे है भाई, गेट गाट में भिड़े हैं, बाकी जे एक बार चढ़ जा तो फेर के आटा बचे, चारूं माणसां की टंकियां में घलवा लो। टैंकर आले भाइयां ने भाई लगभग 2-2 हजार लीटर म्हारा टंकी के अंदर पाणी डाल दिया। भाइयों को बार बार धन्यवाद करते हैं भाई, समेट लेते हैं पाइप पुइप। उसके बाद चला जाता हूँ ऊपर भाई, समय होया था 4 बजे के आसपास का। अरे बेटा गोगल को फोन मार लेता हूँ, मखा गोगल आजा भाई, आधा एक घंटे का एक काम, आपां एक नाटक सा बणावांगे भाई। गोगल पहुंच जाता भाई, तुरंत कर देते हैं कार्रवाई शुरू। साथ साथ तो लुगाई शूटिंग करवावै थी नाटक की भाई, साथ साथ रोटी टूक का प्रोग्राम शुरू कर राख्या था भाई। आजकल हमने एक नया काम जोड़ राख्या भाई, शाम ने 5, 5:30 बजे के आसपास अपना डिनर कर लेते हैं भाई। लुगाई ने डिनर तैयार करया था, आ जाता है कॉलोनी तै फोन भाई दफ्तर आले भाइयां का, बोल्या जी पेमेंट पेमेंट का क्यूकर के जुगाड़, आप ज्यादा लेट होण लाग रहे हो। बताता हूँ प्यारे भाइयों को, मखा भाई लोन आले किमे कागज कार्रवाई सी मांगे हैं भाई, उसके बाद होगा लोन, बाकी मेरे धोरै जो सौदा धरया है भाई वो थमने दे दूं। पर कन अपना चेक भाई ठा के स्कूटी पहुंच जाता हूँ सीधा दफ्तर पे भाई। कॉलोनी आले दफ्तर पै आड़े कोई नहीं पाता भाई, लगाता हूँ फोन, मखा रे कड़ै हो, बोल्या जी दूसरे दफ्तर पे हां मैं। चलो मखा भाई दूसरे दफ्तर पे आऊँ हूँ भाई, भाई ने आड़े पाणी पुणी प्या दिया भाई, फिर दोबारा ठा लेता हूँ स्कूटी, रास्ते में मिल जाता है प्यारा बेटा गोगल, मखा कड़ै जा, बोल्या जी मैं जाऊँ बर्गर खाण। अब एक बार तो मेरे मन में आता भाई इसने न्यू कह दूं बर्गर घणी बढ़िया चीज नहीं होती खाण की, लेकिन फिर मेरे ध्यान में आता भाई आजकल तो दूध, दही, लस्सी, घी, फल फ्रूट सब क्यां में मिलावट है, सुए है भाई के नाटेगा। मखा जा भाई सिमरन जी ले अपनी जिंदगी करके गोगल को भाई पहुंच जाता हूँ भाई कॉलोनी का दफ्तर में। जाते भाइयों को चेक पकड़ा देता हूँ, दे के बार बार धन्यवाद, ठा के स्कूटी पर निकल लेता हूँ वापस। घरां पहुंचा तो भाई लुगाई ने अपनी दाल दूल तैयार कर रखी थी भाई, साथ में सवेरे जो मिस्सी रोटी बणाई थी भाई ज्यादा बणा दी, वो बच रही थी, बोल्या माणस ही रोटी खाणी है भाई। बाकी मेरा मूड तो भाई एकली दाल दाल खाण का था, लेकिन लुगाई ने रोटी धर दी भाई, साथ साथ जोर दे के कहा था खाणी है तो फिर खाणी ए पड़े, के करां। बैठ के ने टेबल पे भाई बासी मिस्सी रोटियों के साथ भाई दाल का लेता हूँ एंजॉय। उसके बाद लुगाई ने कासण बासण ठा लिए भाई, मैं भी निकलने की तैयारी पकड़ता हूँ। आकर ने स्कूटी पे पहुंच जाता हूँ सीधा अपने प्यारे नेहरा साहब के पास भाई, होक्का भरे तैयार बैठा था, साथ में अपने तीन चार यारे प्यारे और थे। आड़ै बैठ के भाई होक्का का एंजॉय ले रहे थे भाई, साथ में अपडेट होण लाग रहे थे भाई, आस पड़ोस में आजकल क्या हो रहा क्या नहीं हो रहा भाई। इतने में आ जाता है घर तै फोन, जी अपना राखड़ बहादुर पुष्पा दोनों के दोनों पहुंच रहे हैं, आपने करड़ा याद कर रहे हैं। मखा कोई बात ना भाई, मैं तो यो आया, ठा के स्कूटी वापस घरां पहुंचता हूँ। जाते भाई डब्बा दिखाई दे जाता, मखा राखे क्यूकर के प्रोग्राम, बोल्या जी सवामणी लाई थी। मखा क्यां की सवामणी लाई, बोल्या जी बर्फियां की। खोल कर देखता हूँ बेसन की बर्फी पाती है। पहले तो यह बात समझाता हूँ, मखा भाई इन्ने बर्फी नहीं कहा करें, बर्फी कहते हैं सिर्फ खोए आली को, इन्ने कहनी चाहिए भाई बेसन की बर्फी। दूसरा मखा मेरा पूछण का प्रयोजन यो था भाई किस खुशी में सवामणी लाई है, बताता राखड़ बहादुर, बोल्या जी अपना पहला बैच मुर्गियां का था जो ठीक ठाक उतर गया, सब ओके हो गया। लो मखा या तो बहुत ही ज्यादा खुशी की बात है भाई, माणस कोए नया काम धंधा शुरू करे भाई, पहले महीने तो उसने प्रॉफिट होना शुरू हो जाए, इससे बढ़िया के बात होगी। और डब्बा के साथ साथ भाई पुष्पा ने एक 100 का पत्ता भी दिया, मान के तौर पर करता हूँ बार बार धन्यवाद। इतने में आ जाता है अमेरिका तै फेसबुक आले भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा शेयर करे हैं उनके नाम हैं हरीश गिल, विजय जानी, काजल राव, कुलदीप सिंह, राजपाल महमिया, गौरव उपाध्याय और सोनू सैन भाई। अब लुगाई ने सीजन का पहला मैंगो शेक बना दिया था भाई, मार के मैंगो शेक की दो दो घूंट पकड़ लेते हैं खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।